कासिम मैरापुर जे अलवाहिद टाउन में रहंदड़ ग़रीब पोरियत माकनशीदी गुज़िरियल पंजनि पंजन खां बीमारी जे बिस्तरे ते पयल आहे मैरापुर शहर जे अलवाइड टाउन में रहंदड़ ग़रीब पोरियत माकनशीदी गुजरल पंजन सालनि का दम जी बीमारी समेत कारी साई जहिड़ी मूज़ी मर्ज़ में मुबतला ऐं टंगुनि जी लाचारीअ जे करे। बीमारी जे बिस्तरे ते बेयारो मददगारु पंहिंजी ज़िंदगीअ जा ॾींहं गुज़ारे रहियो आहे आवाज़ टीवी सां वीचारींदे माकनशीदी ऐं हुन घर भातियुनि चयो त मा मुंहिंजी दवा कराए वञे मां हिकिड़ी जाइ ते पियो आहियां

हली बि नथो सघां मां वीर चोर तव्हांजे साम्हूं पियो आहे जिते मिड़ाई सवा घिड़ी एतिरी घर जो घर में घुमाईंदा आहिनि ॿार पोइ उन्हनि सरंदी वारनि खे चवां थो मुंहिंजी दवा बि करायो अमुक छा माली मिल्क जी का मदद कयो जो मां किथे घरिड़ो वठी पंहिंजो आसासु कयां दम जी बीमारी आहे ऐं पंहिंजो झंगुण खां वेही वियो आहे कारी साई आहे असांजी अपील आहे सरकार खे त असांखे कुझु ॾे त हुनजो इलाज बि करायो मूंखे कोन्हे को दर दा वेहता दर दर वेहूँ दर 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 था, था, दर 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 बता था बाबा असा के अपील यहाँ आज जुगे मदद जी मर्द मुड़स जी पांजो पांजो ते पियो ही पियो घुमायस कारी प्य सी दमे की बीमारी सके फिरी वील चेयर आउस जेको माना सरकार खे पुॼी सघे इलाजु कराएसि मदद कनि असांजी घरु घाट असांखे पंहिंजो नाहे पराओ आहे स्वाली तौरु मिलियो आहे असांजे हिते वेठा आहियूं आरज़ी तौरु मुड़ुसु हिकिड़ो ॼणो आहे पीउ माउ खे केरु ॾिसे थो अॼुकल्ह मदद करे थो थाल खपाए उहो तॾहिं असां रोज़गार कयूं पंहिंजे ॿचनि जो असां कुराड़े जी दवा करायूं की न असां पंहिंजा ॿचा तंहिंजे करे चऊं था त कुझु असांजी सरकारु मदद करे साने वार साहब साईं साई ऐं दम जी बीमारी आहे जंहिंमें मां ग़रीब आहियां असां मिसकिन आहियूं जंहिंमें असां पंहिंजे पीउ जो इलाजु नथा कराए सघूं इन जे करे जो मां पंहिंजा ॿचा आहिनि मूंखे सत अठ मां ॿिहनि जो गुज़रान करे बेह पचाए थाल में खणी पंहिंजा खपाए ॿचिड़ा पालियां थो असां सरकार खे इहा अपील कयूं जो मुझे वाल सहब कर मदद गुर्बत हुए अस माकनशीदी को इलाज कराने का सरकारी सतह से का भी वाहर न कही वही है केतरा ही दफा इलाज लाय चल नुमाइंदन के लिखत में अपील कई है लेकिन कें भी सार न लधी है अस गरीब सिंधे वजीर सैद मुराद अली शाह का पुरजोर मुतालबो कर तो इंसानी हमदर्दी नाते माकन शीदी को सरकारी सतह से माहिर डाक्टर का इलाज कराए हतमंदी जिंदगी गुजारे सें कैमरामैन साहबिर अली आकाश कुमार आवाज टीवी न्यूज मैरापुर